महाराज की जय। आई जगदंबे मातोश्री की जय। संत सेवादास भगवान की जय। नंदन अनुसया माता की जय। आनंद आनंद चिंतनम श्री गुरुदेव दत्त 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 दत्त। केली तो विनंती रे बाप तोन सेवा भाऊ। आजो, आजो। मारो भाया, भाया ओ भी मारो छोरा, छोरा आयो रे घरा आयो। पडो जुन दर्शन दे दो। ए भरोसण। एक मांगू जु सगदिया दे दो। ए मेरी मैया। ए गुरुजी। आजेर कॅसेट नंबर 11, 11वे भागे माई म मार नाम माधव महाराज, दारव्हा तालुका, जिल्हा यवतमाळ, संचकरी मंडळी मा आंग चालते समय माई केवाळू छू। हमार गुरुरो प्रेम देवाळो किशन महाराज हिंदूर दर्शन लेताणी आणि हमार जे सरपंच जोगलदरीर हमार राजू सिंग चव्हाण, ये आजी सरपंच हिंदूर आशीर्वाद लेताणी, हमार गुरुबंधू जयसिंगजी महाराजेर आशीर्वाद, जयराम महाराज आशीर्वाद लेताणी लगेच कार्यक्रमेन सुरुवात करू छू। पेलो मान माळो, पेलो मान माळो। हे माळो गणपती रे। हे निराकारे ना, निराकारे ना, निराकारे ना। हे निरा नव्हते मेरू मंदराचल, नव्हती मेदिनी, जना एकलो सोहम परमात्मा आताणी। गण म्हणजे गणपती, गणपतीरो नाम सरस्वती, ऊ ये जगे मेरो एक सोहम ज्योती, सोहम। चांदान वर कंती शक्ती, धरती वर कंती, वेद वाणी वो मालकेर हातेम सत्ता, मालकेर हातेम। ऋषी मुनी लगायो तारो ध्यान। वाह भाई वाह। तारे बिना हालेनी मामा पान नीरा। काई आतो लाडेरो नाम। हमार ढोलकी वादक श्रावण भिया मन प्रत्येक कॅसेटे माई वो साथ दच। उंदुन हमारो जोगलदेवरीरो सरपंच साहेब, मन कनीती प्रेम देवाळो राजूसिंग भाऊ सरपंच, रेवा जोगलदेवरी, ये सरपंच बाबा सामुती 101 रुपया देणगी मळी। धन्यवाद, धन्यवाद। पेलो मान माळो, पेलो मान माळो। ए मेरे भाई। ए माळो गणपती रे। ए निराकुळे ना, निराकारे ना, निराकारे ना। बहुत अच्छा। ए निरा कारे ना। हो, हो। एंदूर साथो साथ हमार श्रवण भियान प्रेम भाऊ निवृत्ती राठोड रेवाळ, अविनाश राठोड रेवाळ हुडीकर, ए प्रत्येक बाबा सामुती श्रवण भाऊन 51 रुपया देणगी मळी। धन्यवाद, धन्यवाद। आणि मेरे भाइयो, वा, वा। चार वेद तो मोठी सावक। दसवे द्वारे मायात्मा खलतर। खरो साधु वरो भजन तोलस। ई जलम ना मोल तरे। ए नीलकरी। कारण निराकार वस्तू कैसी आकार आली, सर्वी व्यापक आहे माझी जगदंबा माऊली। ए समाजे माई निर्गुण परमात्मा कळ कोनी करतानी, सगुणे माई तीन अवतार लायरो काम मार जगदंबा किदी। कदा कॅसेटेरी आंग याडी जगदंबान म अरदास करूचू। रूडी रूडी आजो याडी ज्वालामुखी। रूडी रूडी आजो याडी ज्वालामुखी। तारो वाजा वाजो। रूडी रूडी आजो याडी। ए मेरी मैया। पगे म बिचुवा तारे, भांगे माई मोती, अरे भांगे माई मोती। ए मैया, तार स्तुती कसे करू मा? झाड पाल खलाच शोभच धरती। आशीर्वाद देजो रूडी रूडी आजो याडी। वा। वळका कोनी करताणी, आवडा मोटो साज लेताणी तीन अवतारेम हमार सेवा भाया ताणो आवगी, सेवा भाया ताणो। ओ राम राम महाराजेन आज हमेन देना की, ओ जी देवाळची तार हमेन भरोसो छ, तार हमेन। भरोसो छ। कडेन कंबर पटा, हातेम बाजूबंद। कई लोकूर याडी तोडी भवन बंद। लुकडेम स्वार वेदो। ए मोरी मैया। तारो वाजा वाजो। तारो वाजा वाजो, सेना साई वेदो, भीमा नायकेरे घर कुबेरी नागी, भीमा। ए नायकेरे घर कुबेरी नागी। तोन कडेन कंबरपट्टा शोभो जाडी, पण तारोच कंबरपट्टा अन तारच कड, हमेन कडी देखतू आयनी, अन कंबरपट्टाई बांधतू आयनी। तार माते माई मोती तोनच लगातू आवची याडी। पण तोन का शेरारो तो समाज? मारे बाबालालेती जगदंबा बोलले मग याडो रुमाल। अतरा सेवा भाया तोन किम्मत करताणी बोलो याडी। करताणी रूडी रूडी आलो याडी। रूडी रूडी आलो याडी झाला मुगी। सेना अरे दो सेना साई वेदो, भीमा नायकेरे घर कुबेरी नागी, भीमा। ए नायकेरे घर कुबेरी नागी। मालपुआ खीर कढाई भोग लेगावो। कोई शोभा जोगनेर अनाज, ये विभूती तू आवची मेरी मैया आती रीची जोगनेर। अरदास करू तू याडी तोन बोलावू। तू हानू आयस नी, पण आवची कना, तारो मालपुआ खीर कढीरो भोग लगाए प। तोन अरदास करब जरूर आवची याडी। करन समाजेन साई वेजो, ए समाजेन साई वेजो। रूडी आलो याडी झाला मुगी, रूडी रूडी आलो याडी झाला मुगी। तारो वाजा वाजो, सेना साई वेदो, भीमा नायकेरे घर कुबेरी नागी, भीमा। ए नायकेरे घर कुबेरी नागी। चोखे चावळ्यारी याडी दोन भोग लगाऊ, बळे लाडे दी आनंद भावे दी बलाऊ। का तो तार भोग लागे जेता भाया के मेलोच। लागे भोग। अंगारा, नंगारा, अंगारा, नंगारा आणि भंडारा। जत तीन वात रिये। लक्ष्मी याडी जगदंबा साती शक्ती आताणी वो समाजेम आताणी फेरी मारन जाय, फेरी मारताणी जाय। करताणी नामदेव बापू आपणेन जे पेले अवतारे करती सुरुवात करेल छ। पेलो तारो अवतार रे बापू सदानु सदा रे सदानु सदा। हा, बराबर, बराबर। ए दुसरो तारो अवतार रे बापू ससुरा सदा रे ससुरा सदा। वा भाई वा वा। ए तिसरो ता सेवादा सनीरा। वा भाई वा। सगुण वेताणी, कडेन कम्मर पट्टा बांधताणी, भांगे माई मोती भरताणी, लुगडे बेसताणी, हारो गार कपडा पेरताणी आई। आणि धानू सातेन जन्मेन लियाई, जन्मेन लियाई। देवदत्त। बोल, बोल, बोल। याडी देवकी रे। असो मांगी हिरा रे, मांगी हिरा। जगदंबा देवी रे, आसो दे नाकी छोरा, वो दिनी ते छोरा। जगदंबारी गाऊ चुकतानी रे। हे मेरी मैया। देवदत्त गवळी आणि देवकी याडी बामा। याडी देवेरो ध्यान कीदी, जगदंबा साती देवीन पावन करनाकी आणि धानू बाबान जन्मेन लाई, असो हिरा कृपा कीदी हमे पर। जगदंबार करण गाऊचू गाथा, करण गाऊचू। गाथा। दुसऱ्या जन्मा माई अंबर राजा सतवंती याडी, वोरे घर पण सुरा सात आवगो, सुरा सात। आवगो। तिसरो अवतार। आहा। अवतार रे। भीमा नायकेरे घर, भीमा नायकेरे घर। याडी गोरी धर्माणी रे। कुळेर किदी उदार। जलमेन आयो सेवा सरदार रे। ए लाला। असे तरार धानू सात, सुरा सात भगवान, ओय दोई जन्मे माई देवकी याडी आणि देवदत्त गवळी पिता, अंबर राजा आणि सतवंती याडी। तिसरे अवतारे माई भीमा नायक, धर्मणी याडी। तिन्ही अवतार भगवानेर राजारे घर, राजारे। आणि सेरे आंग समाजे फेरी मारो ए सेवा भाया। पेलो अवतार जर वेगो विये। झापा संत केरारो धरण गाम जारो। राजवाडा मा वास करारो रा। झापा संत केरारो धरण गाम जारो। राजवाडा मा वास करारो रा। आओ। जन बलायेर वे, साधु संतेर कृपा करे वे तो भक्ती करणू लागे। भक्ती करणू लागे। पण माळ नाक दू पछ गळे। माळ नाकन काई काळ थोडी लाज बात घरे भाई। नाकलं रे मामा माळ। तमने सब, हमने सब बाप। मामा, माळेरो अर्थ बीज मंत्र मळच। मळच, मळच। तू तमने साध। चौथे पोरेम आवगो तरी माळेर विचार कररो कोनी मार मामा। कचेर कर। कर रे मामा कर। संत तेची देव आणि देव तेची संत मामा। बरोबर। नाकच दू केरो, तीन माळ लाईसु। नाकच तू। देखो, ओपर कोण जमारो तू, येंदून कस नाकलं करन। ए मामा, जापा संत केरा। संत झापादास। देवे मायरो महंत झापादास। रेणो कसेक मामा? याडी जगदंबा केन लगी। अरे धारण गाम जो धारण गाम। मार ध्यान करेवाळ देव की याडी ध्यान कररी छ। राजा रे घर देव देर छ। पण तार मुंडे मायरो आशीर्वाद चाव। वा, वा, वा। कारण तो मामा याडी बापेर आशीर्वाद लेणो लागे। खूपच आशीर्वाद मोठो तू याडी बापेर। हा, तारो शिळो वेदाव। तारो ठंडो ठंडो कर। तारो शिळो कर। हानूस तो गुरु कच मामा। हा। तारो आचो वेजाव। तारो आचो वेजाव। पण नाकलं माळा। नाकलिया। वदार बोलणू चुक कोनी, ओजी नाकले आजकाल। नाक्या, नाक्या। देख्या रे, काय दन चले थोडी। राजवाडाम जातानी हुबरेगो झापादास। हा। आणि याडी देवकी देखे बरोबर भावेरो आसन पगे पर एक प्रकारे पाणी रेडतानी दर्शन लेलदी। हा। बेल फुल मेलदी नी। हा। आणि मोठेसे सिंहासने बसारतानी। हो। संत ये नाते ती दर्शन लेरीच दर्शन। लेरीच। निर्गुण रूप बाबू झापासात, निर्गुण रूप बाबू झापासात। ए देवे माई देवा मोठो, नाम तारो लाग मीठो रे। देवे माई देवा मोठो, नाम तारो लाग मीठो। धरतरी याडी आकाश तारो पिता। जन याडी, झापासात महाराज, झापासात संत, आसने पर दृढ विश्वासेती बसार नाकी आणि कळस स्थापन कीदी देवी नामेरो। आणि मारो देवे रूपेती झापादास महाराज उ संत क असे पद्धतीती देवकी याडी आणि देवदत्त गवळी दोई वेताणी ध्यान धारणा कररे ते। ध्यान धारणा कररे ते। पाच मंगळवार वेगो आणि याडी अब मारे देवेन देवीन सेरायेर छ करन, भक्तेन संतेन सेरायेर छ करताणी चोको पुररीच, चोको। पुररे। चोको पुरा दु जग मोतियारा गोदारा। चोको पुरा दु जग मोतियारा गोदारा। साती भेनेरी आराधवू तारी रे। अनु संतेन सेर आई मामा। जना भक्त संतेन सेर आवच, तो मने माई प्रेम लगाताणी दोय हातेती आशीर्वाद दच। आशीर्वाद दच, वा रे वा। करन तो ये साधू संतेर आसरेती रेणू लागच। हा, करन हमी बी साधू संतेर भरोसे खाते हिंडाचा। हा? हा। देखो नी सरावण भिया। हावनी। साधू संतेर आशीर्वादेती कवडा मोटो काम करन छ। हा। काई कमी देवाळोच काई भगवान वना? काई देनी कमी। सरावण भियारो एके ट्रेस्टेम नाम छ काई? कर्नाटक के तरी सरावण सतार वर वातच मत काढो कच। म बिडे सामू को नामच मत काढो कच, आवडा माटी आतो छ। म बी कृपा करूच कनाई कनाई हमारे आतो छ वा भजनेन। हमार नाम निकळ कोनी काय को? मन वाटे मार निकळे। निकळच मामा। हा? वा रे वा। कर्मेती जरूर निकळच। असो कॅसेटेम आपणेन पूर्वीच जे भाग छ, ई पूर्ण करे सारू मेरे भाईयो। पच धानू बाबार अवतारे सारू मेरे भाईयो, देवकी याडीन आशीर्वाद देनाको झापासात भगवान। आणि याडी 9 महिना 9 दन एक प्रकारे समाय नंतर फुले नाई भगवान रेगो, धानू बाबारो जन्म वेगो, नानक्याती मोटो वेरो छ। एक दन याडी जगदंबा मेघेरो वर्षा वेरो छ, रातेर आताणी धानू बाबान जगारीच, धानू बाबान। जगारीच। माना रे धानू तोन केरी चू तारी देवी केरी चू। पेरे वासुदियान देरी चू रा। पेरे वासुदियान देरी चू मारो धानू, सांभळा मारो धानू। याडी बापेरी हामी लेरी चू रा। वा वा। याडी बापेरी हामी लेरी चू मारो धानू, सांभळा मारो धानू। तारी जगदंबा माता केरी चू नी रा। तारी जगदंबा माता केरी चू रे रा। आधी रात पाच देवी चली आव। धानू बाबान निंदेम जगाव रा। उंबडी रो दियन जलाव। कनेती कनेती प्रेम देवाळ, 15 वर्षेती उगारेच फुलवाडी आणि जोगलदरीवाळ, असे हमार आदरणीय श्रीमान माननीय माजी सरपंच साहेब रेवाळ जोगलदरी राजूसिंग चव्हाण, ये बाबा सामुती दिगंबर राठोड हिंदूर भाणजो छ। आणि हमारो जे खरोमन भजन आते ताणू लायच असे हमार नामदेव भाऊ जाधव, ये आमलार छ, मामा छ। ओके, येंदून शेरारो चन मन का कोनी? हा, मन का कोनी केरे बा, रीस आव जाय। कनाई कनाई भजन नेमका येरमल हेटीन तमे तू चुकत में छेटी। बरोबर। तो ये झिलकरीन 100 रुपया देणगी मळी, ओर बद्दल धन्यवाद। ए मारे दानू दोना केरी सारी देवी केरी तू। तेरे दारू पिया ना तेरी दूरा। तेरे दारू पिया ना तेरी तू मारो गानू, साबळा मारो गानू। वाह भाई वाह वाह। याडी बापेरिया मिले रे चुरा। हो। उठ रे धानू बाबा। याडी, सारी लोक सो जाय, मन वटाडे नावच काई कला। अरे पण मग तू दकाई चाय सवार, मन कोनी कस तू। कसे सारू जगाई मारी याडी। सवार तार बाप राजाचा, पिसान कमी छेनी, सोनू नाणेन कमी छेनी। सवार पेरणी मधुचु पियाना, ऊच पेरेरो तारी याडीन बापेन केना, याडी बापेना। केना। याडी बापेन दानू साधा बोलारो। ए मामा, मेघेरो वरसावा वेरो राम। मारे मनेती मतो पेरणी पेरारो। याडी बापेन घडी घडी मनारो नी रे। हे मामा रे बालू दोना केरी तू, तारी देवी केरी तू। तेरे वासु बिया ना तेरी चूरा। तेरे वासु बिया ना तेरी तू मारो दारू सामळ मारो दारू। याडी बापेरिया मिले रे चूरा। हा, उठो परभाती बियाना हातेम झपाड मेलो याडी जगदंबार नामेती। हातेमाई बियाणार पोटली संजीवनी जडी। याडीन जातानी जर बोलतो वे बेटा, तो प्रथम बापेपेक्षा याडी कन प्रेम रच। याडी, ए या, काय वेगो रे धानू, कलागो आजेती मार बापेन केना, खेती माई परिपूर्ण मन बियाना, मारोज बियाना, मारी याडी जगदंबा केरीच। पिसार गरज छेनी, पेरणी आपकान मच पेरेवाळो, मच। पेरेवाळो। पण धानो, आता अल्प वयमाई कलागो ई कास्तकारी बराबर छेनी, प्रपंच कठोर छ रे धानो, आज न सवार तू पेरे, पण आपकानेर पेरणी पेर मत। पुरे आयुष्यम जगदंबा याडी सोगन न खायवाळो सेवालाल भगवानेरो अवतार। धानू बाबा, मार याडी जगदंबार सोगन तमेन, मन आजेच बियाना पेरेर छ, म तमेन पेरणी पेरे देवाळो छेनी। याडी बाप केन लगे की तार मनेती धानू, एकुलतो एक छोरा कलागो। खायवाळो तू, कमायवाळो तू। करण, मान रे धानू। दोना केरी तू, तारी देवी केरी तू। तेरे वासु बिया ना तेरी तू रा। लेला रे लाला लेला। तेरे वासु बिया ना तेरी तू मारो दानू, सामळा मारो दानू। याडी बापेरिया मिले रे चूरा। खेती माई वेला वली वली दारी। देवी वेलेन फळ लगारी। धानू बाबान सोबती अडावे। घाई घाई री से घर जावनी रे। हे मामा रे बालू दोना केरी तू, तारी देवी केरी तू। हा। तेरे वासु बिया ना तेरी तू रा। लगा भैया लगा। तेरे वासु बिया ना तेरी तू मारो दानू, सामळा मारो दानू। माई जतरा काई खेती रे ओतरी तुंबडीच पेर नाको। अब तुंबडीर वेल तयार वेगी, तुंबडीन फळ लागे। अब वेल काई कररी, शेजारीर वावरेम पात पकडरी। लोक कोयताती दाताळेती काटते जावे आणि देवदत्त गवळीन केते जाव, बापू, तार छोरा कलागो येंडे नाई पेर नाको वेल, काई तुंबडीर, वो वेल कलागो हमार वावरेम पात पकडरी छ। सवार जर हमार वावरेम आयन सुरुवात कीती, जना देवदत्त गवळी कगे, छोरान काईच केणो। अरे धानू बाबा, काई कर भा कलागो, आपणे वावराम मांडवा प मांडवा नाक, पण दुसऱ्या वावरेम मत जाय दे, दुसऱ्या वावरेम मत जाय दे। दने दन वेल तयार वेगी, वेलेन तुंबडी, तुंबडी सुकागी आणि सुकाय नंतर एक दन याडी जगदंबा वोजे लाडेच केरी छ, धानू, सुतो वेरो छी काई? हाव याडी। अरे पण लोक आपापले काम धंदान लागे कलागो। जार खुडरे, कोई बाजरा खुडरे। अन आपण कना खुडिया? पण याडी सवार मजूर केदू। बिलकुल। धानू बाबा जारो छ आणि मजूर देखरो छ, मजूर देखरो छ। तुंबडी खुडेन चालो। ए चालो काकी दादी, ए तुंबडी खुडेन चालो। हे चालो काकी दादी। हे तुंबडी खुडेन चालो। हे चालो काकी दादी, हे तुंबडी खुडेन चालो, चालो काकी दादी। मजूर देखला करल तयारी। देवी जगदंबा लाडेती केरी, याडी बापेर दर्शन लेलो रे। हे तुंबडी खुडेन चालो। वा भाई वा वा। हे चालो काकी दादी, हे तुंबडी खुडेन चालो, चालो काकी दादी। मजूर देखला लाडेती बोला। घरेर बार पगला मेला। कुळ देवतेर दर्शन लेलो नी। तुंबडी खुडेन चालो। चालो याडी, चालो। चालो काकी दादी, तुंबडी खुडेन चालो, चालो काकी दादी। फेरी मारो तांडेर माई। काकी दादी आवतो काई। हा। तमारे वाचन तोलो नी। तुंबडी खुडेन चालो। चालो काकी दादी, तुंबडी खुडेन चालो, चालो काकी दादी। फेरी मारो तांडेर माई। काकी दादी फूफी नानी चालो तो काई। हातेम दातळा लेलो नी। तुंबडी खुडेन चालो। हे चालो काकी दादी, तुंबडी खुडेन चालो, चालो काकी दादी। याडी, फूफी, काकी, दादी। तुंबडी खुडेन चालो। तुंबडी? ए बेटा, तुंबडी पेर मेलो छ का, तुंबडी काई पेट भरा? काय बाप? हमेन तुंबडी चायनी। आपणे पिसाला जाव जर धाबा यावानी। शाशीच पिसा चाव। पिसा चाव। जगदंबान धानू बाबा हाक मारो, याडी। हाव। पिसा चावच कला, मारकन पिसा छेनी, करू काई? ए, सारा दगडी बँकच मारा असेल कोनी, भारतीय बँक फुल कर देता। कतराक देवो आज पिसा कला को, कतराक टाइमेन? 5 वाजता। मात्र 4:30 हाते धरा तुझू। नगदी? नगदी। अरे जर बँक लागो, बँक वोरे हातेती चालच। पृथ्वीर व्यवहार वोर हाते चालेच। धानू सात, तार मजूरेर पिसा चुका नाकूच, मजूर लेल, मजूर। लेल। मजूर केरे पिसा चावच। कडू तुंबडीन कुण खावच? पिसा पाते पदे तू चुप चालो नी। नगदी पिसा दू चुकला चालो। देख बेन धानू, तू राजार छोरी छी, छोरा छी, बदनामी वे जाय। पिसा पाते दू चुकला, नगदी दू चू। दनभर काम कोण वेगो। 4:30 वाजता, 4:30 वाजता जगदंबा याडी बँक खोल नाकी, हारे घर लिंबेरे हेट बेसताणी पिसा दे नाकी। एक डोकरी हुशार, तुंबडी घर झेलले की, फोडन देके बाल बच्चा परबाती तो घऊ दकान लगो। असे पिरे टेम केरीच डोकरी दुसरे दन, धानू, हमेन पिसाती काई पेट भरावच का? भराय नी। आज तुंबडी चावच। वा। डोकरी बोगी मार दिनी कला। बोगी मार दिनी डोकरी। चालो याडियो, तमेन तुंबडी दे दूचू, तुंबडी। दे दूचू। असे तरार 90 खंडीर रास वेगी। धानू बाबार तुंबडी माईती गहू पिकायरो काम मारी याडी जगदंबा किदी। आणि अब तिसरे अवतारे समूर लगेच जायेर छ मेन। कारण छोई भवानी रमती आई। छोई भवानी रमती आई। वाटे पर ज्ञान बणाई। वाटे पर ज्ञान बणाई। गाड मेलेरी गोळी जमाई। गाड मेलेरी गोळी जमाई। गोळी दिनी भीमान मेरे माय। धन्य धन्य विराटण माया। नाम चलर मलके माया। ले गोळीन भीमा घर चालो। ले गोळी भीमा घर चालो। राणेर राणीन काई बोलो। राणेर राणीन काई बोलो। नाम रसायन घटको पीलो। नाम रसायन घटको पीलो। अंबर कर दू केरी। मेरे माया। हीरा दे दू केरी। वो गोळीन धर्मणी पजाई। वो गोळीन धर्मणी पजाई। 9 मिना पेटेम समाई। 9 मिना पेटेम समाई। पोरमी मारो परसुद पाई। पोरमी मारो परसुद पाई। तेरो जलम सतगुरु सेवा। महाराज की। धन्य धन्य विराटण माया। नाम चला रे भाया। असे तरार संत सेवादास भगवानेरो जन्म वेगो आणि मारो परिचय करतानी, मार मंडळीर परिचय करतानी सरते 3, 4, 5 मिनिटे माई केर छ। आयवी हमार संपूर्ण मित्र मंडळीन, हमारे संचालक मंडळीन, संच संपूर्ण हमार जे चार गामेर चार लोक छा, असे हमार मंडळीन सुनील भाऊ सुभाषराव चव्हाण, कनेती प्रेम देवाळ जोगलदरीर, ए बाबा सामुतूर 51 रुपया देणगी मिळी, धन्यवाद। संतोष भाऊ कन्याराम राठोड, ये हमार संतोष बाबा हमेन, कंट्रोल डीलर साहेब जोगलदरीर, येंदूर सामुतपण 51 रुपया देणगी मिळी, धन्यवाद, धन्यवाद। आणि हमेन कनेती अतोनात प्रेम देवाळ हमार बंधू दत्तात्रय भाऊ किसनराव डांबरे, मांगला, हे देवगण आंबला, आंबला, तो ये पण एक प्रकारे कानोबार खूप श्रेष्ठ एक प्रकारे गीत बोलच वो, कतेती पेलो नंबर लावच, उंदर सामुती 51 रुपया देणगी मिळी, धन्यवाद, धन्यवाद। आणि मन कनेती अतोनात एक प्रकारे प्रेम देवाळ मार हरिभक्त, मार जीवने माई गुरु रो प्रेम देवाळो मारो किशनजी महाराज, फुलवाडी आणि हिंदूर साथोसाथ मार जीवने माई मोटो साथी ताणो साधु बनायर मार परिस्थितीने एक प्रकारे थोडसे आंग ढकलेर काम कीदे विये, तो आदरणीय हमारो माजी एक प्रकारे सरपंच साहेब, कंट्रोल डीलर साहेब आणि जोगलदरी आणि फुलवाडी सावंगा रे तिन्ही गामेरो माजी सरपंच राजू सिंग बाबा चव्हाण, रेवाळ जोगलदरी, येंदूर सामुती मन आशीर्वाद मळो, धन्यवाद, धन्यवाद। आणि मारो दिगंबर जे एक राठोड छ, ये जोगलदरी जे हिंदुरो पिताजी आणि मारो बापू, आदरणीय बापू श्रीमान मान्य चंदू भाऊ सीताराम राठोड जोगलदरी आणि हिंदूर साथोसाथ मार कनेती प्रेम देवाळो बाबा, हमार दत्तात्रय किशनराव डांबरे, ये आमलार छ, ये बी हमेन साथ दिने ओर धन्यवाद। आणि मन अतोनात कनेती प्रेम देवाळो मारो गुरुबंधू जयराम महाराज, ये खरोखर सात्विक विचारीती मन कनेती वगाव जसे गणेशपूर, येंदूर साथ मळे, धन्यवाद। सुनील भाऊ सुभाषराव चव्हाण जोगलदरी, ये आहे येंदूर हमेन मंडळीन सहकार्य मळो, धन्यवाद। आणि संतोष भाऊ खंडेराम राठोड, ये बाबार पण रेवाळ जोगलदरी, येंदूर सामुती हमेन एक प्रकारे सहकार्य मळो, धन्यवाद। आणि बिरजू बापूराव चव्हाण, हुडी जाधव, ये बाबा सामुती पण हमेन एक प्रकारे सहकार्य मळो, धन्यवाद। आणि मार जिलकरी परिचय पात्र, मार 11वे नंबरेर एक प्रकारे सीडी आणि मारे रामराव बाबा लढीमाई, धर्मी बाबा लढीमाई आणि ये एक प्रकारे ये लढीमाई बापूर तीन अवतारे मन कनेसी मोटोस एक प्रकारे वाटा देवाळो, मार भजने पे एक प्रकारे वाद्य बजायवाळो, ढोलकी वादक आदरणीय मारो मोटो भाई आणि श्रावणजी बाबा सुतार साहेब, ये बाबान आशीर्वाद छ आणि साधू संतेर आशीर्वाद छ, कमी कमी कोनी पड असं। आणि मारो परिचय पात्रता म्हणजे, मारो नाम माधव महाराज, मुक्काम पोस्ट तरनोळी, तालुका दारव्हा, जिल्हा यवतमाळ। मार फोन नंबर छ 9011591371 आणि मार गुरुबंधू, हा, मारो 90115913 आणि 71 आणि मन कनेती खरोखर लढीमाई आशीर्वाद देवाळो मारो मामा रेडिओ स्टार भीमराव महाराज येरमलहेटी, येंदुरु सहकार्य मन लाभच आणि मन मार जीवने माई कामी पडोच, ओर धन्यवाद। आणि मारो ज्येष्ठ एक प्रकारे जिलकरी, हमारो एक प्रकारे मन खरो साधू करतानी जर बनायर काम किदो वे, तो नामदेव भाऊ जाधव आमलावाळ, ये बाबार सहकार्य मळच आणि दिगंबर राठोड, ये छोरा डर लागरो तो हमेन वाया करे चल जाय मको पण हमेन बघारोच, ओर बद्दल धन्यवाद। आणि ढोलकी वादक श्रवण भिया आणि थाळी वादक करतानी काम कररोच रेडिओ स्टार भीमराव बापू। कॅसेट एक प्रकारे बापूर तीन अवतार आणि कॅसेट मळेर एकमेव ठिकाण। नकली कॅसेट एकांदी सावध रेरो। आज कॅसेट एक प्रकारे कंपनीरो शिक्को देकेरो हुडीकर येर नामेती दिनेश भाऊ हुडीकर करतानी। आणि येच दकाने पा आयबे एक प्रकारे 19-20 तारखेन जे रामनवमी छ, वो तमार 11वे नंबरेर कॅसेटी बापूर तीन अवतार निकळेवाळ छ। ओर बद्दल समाजेर म ऋणी वेतानी, समाजेर एक प्रकारेर द्रष्टादृष्टी नमस्कार लेतानी, गुरु महाराजेन प्रणाम करतानी, मार बोलतो कार्यक्रम आता बंद करू छु। सेवालाल लाल लाल जेता लाल लाल लाल। सेवालाल लाल लाल जेता लाल लाल लाल। सेवालाल लाल लाल जेता लाल लाल लाल। ए, हीरा लाल लाल लाल। हीरा लाल लाल लाल। बाबा लाल लाल लाल। बाबा लाल लाल लाल। सेवालाल लाल लाल। हीरा लाल लाल लाल। सेवालाल लाल लाल। हीरा लाल लाल लाल। धरमणी रो लाल। धरमणी रो लाल। भीमा नायकेरो लाल। भीमा नायकेरो लाल। ए बंजारा रो लाल लाल लाल, सेवालाल लाल लाल। सेवालाल लाल लाल, जेता लाल लाल लाल, हीरा लाल लाल लाल, बाबा लाल लाल लाल। सेवालाल भगवान, भगवान काशीनाथ बाबा की जय। बोलो सद्गुरु बापू कनीरामजी महाराज की जय। जय सेवालाल, जय सेवालाल, जय सेवालाल।